दक्वसिगु ग्वाहालि यानाः सारा भक्तजनपिं, शुभचिन्तकपिनिगु चाहिँ नि अमूल्य अथक प्रयासं चाहिँ नि थ्व जनबहाद्यः दय्केगु चाहिँ नि सन्दर्भय् दुने 4 दँ तक पिने लात। 4 दँ तक पिने लाःगु जूगुलिं यानाः भक्तजनपिं व सारा पब्लिकत चाहिँ नि असन्तोष जुल। व हे असन्तोषया झ्वलय् चाहिँ नि थासय् थासय् समय समयलय् चाहिँ नि नेपाल सरकारया पदाधिकारी, माननीय मन्त्रीज्यू, सचिवज्यूपिन्थाय् मिटिङ हे तयाः चाहिँ नि थ्व मजिल। के चाहिँ नि 4 वर्ष दये धुंकल, गुलि टाइम थप यानाः चाहिँ नि ज्या यायेगु, थ्व ला मिले मजुल। काठमाडौंया दकलय् मते मुटुया चाहिँ नि राजधानी जनबहाद्यः चाहिँ नि छु धाःसा काठमाडौंया मुटु थासय् चाहिँ नि थय् यानाः चाहिँ नि ढिला जुइबलय् न त भारत सरकारयात चाहिँ नि बांलाइ, न त नेपाल सरकारयात बांलाइ। अय्जूगुलिं समयलय् चाहिँ नि छु धाःसा सिधय्के माल धकाः पटक पटक चाहिँ नि डेलिगेसन वनाः सम्झे बुझे यानाः अले लास्टय् जियां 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 मजुइसातं चाहिँ नि अय्सा चाहिँ नि थुइसिबय् 6 महिना न्ह्यः हे झीसं छु मिटिङ हे तइ वइ धकाः धाःसा आः वइ जनबहाद्यः सालीबलय् जात्रा सिधये धुंकाः द्यः दुहां बिज्याइ। दुहां बिज्याइबलय् चाहिँ नि छु धाःसा व पुलांगु थासय् मतसे न्हू थासय् गुपति द्यः न्हापांनिसें विराजमान जुइपति चाहिँ नि थासय् चाहिँ नि तयेगु जुइ। उकेले सिधयेमा या त सिमधयेमा, सिधःसा लाख, सिमधःसा 2 लाख धकाः धइगु अय् लास्ट बटम लाइन बियाः चाहिँ नि छु धाःसा तदारु रूपका साथ स्थानीय जनतां घचिघचि यानाः, धर्मावलम्बीतय्सं घचिघचि यानाः थौं बल्ल बल्ल वयाः अझ नं ला पूवंक ज्या सिधःगु ला मरुनि। तर अय्सां तबि नं चाहिँ नि भगवानयात पिने तयाः चाहिँ नि यायेगु त तसकं हे बांमलाःगु जूगुलिं यानाः 80-85% ज्या सिधल। अले उगु बाकि दनिगु खः, द्यःगःया पिने भतिभति ज्या बाकि दनि। व द्यः दुने तये धुंकाः नं ज्या याये ज्यू धकाः धइगु सन्दर्भय् दुने आःयात चाहिँ नि द्यः दुने तयेगु, दुने तये धुंकाः चाहिँ नि छु धाःसा मेगुपति ज्या सिमधःगुपति ज्या बिस्तार बिस्तारं याना यंकी धकाः चाहिँ नि वय्कःपिन्त प्रेसराइज यानाः चाहिँ नि थौं थुलि दत, थुलि चाहिँ नि अछिं जुल। आः दक्वस्यां खँ वया खः, न्हापाया चाहिँ नि जनबहाद्यःगः व आःया चाहिँ नि दय्के धुंकाःया जनबहाद्यःगःया रूप स्वरूपय् चाहिँ नि छु धाःसा न्हू ढंग थें चाहिँ नि खनाच्वंगु दु। दक्व चाहिँ नि भक्तजन तसकं हे प्रसन्न जुयाच्वंगु दु। अय्जूगुलिं चाहिँ नि थ्व चिजय् चाहिँ नि छु धाःसा जितः सिबें नं चाहिँ नि दक्व भक्तजनपिं, शुभचिन्तकपिं, गुकी जनबहाद्यः प्रति आस्था दुपिनि दक्वसिगु कुतलं चाहिँ नि थन तक थ्यंगु जूगुलिं यानाः आः चाहिँ नि भतिभति ज्या बाकि दनि, व ज्या नं चाहिँ नि झी दक्व मिले जुयाः क्वचाय्के धइगु चाहिँ नि दु।